लंकापति रावण के भेष बना के ब्रह्मा जी कौशल्या ला लेके लानिस अउ लेके लान के दशरथ से मिलन करवा दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। यानी दशरथ सन में विवाह करवा दिस ना। त शास्त्र में आठ प्रकार के विवाह बताए गे। आठ प्रकार के विवाह। कइसे कइसे विवाह? वरण, परण, हरण, शरण, देव, गंधर्व, राक्षस, मरण। आठ प्रकार के विवाह। पहिली नंबर के विवाह वरण। त कदे वाला विवाह ल कथे वरण? पहिली नंबर के विवाह वरण। पहिली स्वयंवर के रचना होय, अउ स्वयंवर के रचना होतिस ना, त छोकरी मन अइसे हार ला धर के निकले, हार ला। मान लो ये हार हे, त हार ला धर के निकलतिस, जे छोकरा ऊपर मन आतिस तेला पहिना दे। अनी नहकत नहकत जातिस या, एकर नाक ह बड़े जान के हे, काटत काटत जाय, एकर आँखी ह बड़े जान के ढेबर आँखी के, अइसे छांटत छांटत जातिस, अउ जेकर ऊपर मन आ जातिस तेला अइसे पहिना दे। वो पहिली नंबर के विवाह हे, वरण, स्वयंवर के रचना हो। दूसरा नंबर परण, दूसरा नंबर के विवाह परण। त परण माने का हे? प्रतिज्ञा। राजा जनक प्रतिज्ञा कर दे रहिस, जो शिव धनुष पर प्रत्यंचा चढ़ाएगा, उसी के साथ सीता का विवाह होगा। वो दूसरा नंबर के विवाह हे, परण। तीसरा नंबर हरण, भगवान कृष्ण रुक्मणी ल हर के विवाह करिस। ओकर बाद शरण, 16,100 नारी मन ल भौमासुर दानव कैद खाना में डाल दे रहिस। कन्हैया आके 16,100 नारी मन ल छोड़वाइस भौमासुर दानव ल मर्डर करके। अउ 16,100 नारी मन सब के सब कन्हैया कर जाके कहे लगे, "कन्हैया, हमर मन के मेकअप मन सब उझर गे, हमर मन सन कोन बिहाव करही? ते हमन ला बिहाव कर ले न कन्हैया, हमन तोर शरण में हन, तोर शरण में हन, तोर शरण में हन।" उ वाला विवाह हरे शरण। ओकर बाद देव विवाह, तेल चून माटी मैन, यानी वेद मंत्र के साथ में विवाह होथे, ओ विवाह ल कथे देव विवाह। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। वेद मंत्र के साथ में विवाह होथे, ओ विवाह ल कथे देव विवाह। ओकर बाद गंधर्व, मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी। छोकरा छोकरी के मन हे, तहन वहाँ मंदिर में जाके बिहाव कर लेथे, मंदिर में। यानी पिक्चर मन में देखबे न गा, छोकरा छोकरी मंदिर में चल देथे, अब मंदिर में जाके बड़े जान के त्रिशूल में अपन अंगठा ल काट देथे छोकरा, चक ले अइसे अंगठा ल काट दिही, अब अंगठा ल काट के वो छोकरी के मांग ल भरथे, खून भरी मांग। अंगठा ल काट, त वो छोकरी ल पिराथे, "ऐसा क्यों करते हो जी, ऐसा क्यों काट दिए?" ए ददा, आज लहू बहा दिया दे। अंगठा कटा हे छोकरा के, अउ पिराथे वो छोकरी ल ना। वो छोकरी उसने कहा था, "ऐसा मत किया करो।" त छोकरा का कथे, "अरे, तेरे लिए अंगठा क्या चीज है, तेरे लिए तो मैं अपना गला भी कटा सकता हूँ।" कथे ले, अपन दई ददा के नाक ल कटवा दिस, अउ काला कटवाबे लड़ेरवा। तेरे लिए अंगठा क्या चीज है, तेरे लिए मैं गला कटा सकता हूँ, क्योंकि तुम मेरी जान हो। छोकरी का कहाथे, "तुम मेरे वर हो।" ए कहाथे जान, वो कहाथे वर, ए कहाथे जान, वो कहाथे वर, जान, वर, जान, वर, अउ दूनों ल जोड़ दे। का होइस? जानवर ताय। दू बीजा चउर ल टिकबो कहातिस माता पिता, तेला छोड़ के वहाँ मंदिर में जाके बिहाव कर लिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। त ये वाला विवाह ल कथे गंधर्व, ओकर बाद आथे राक्षस। छोकरी के मन नहीं हे, जबरदस्ती विवाह करवा देथे, वो विवाह हरे राक्षस विवाह। ओकर बाद आखिरी में आथे मरण, त मरना भी एक प्रकार के विवाह बताए गे हे ना। मान ले बिहाव घर हे, मरनी घर, त दूनों घर में तेल हरदी के जरूरत पड़थे, दूनों घर में सात भांवर किंजरथे, यहू घर में सात भांवर किंजरही, वहू घर में सात भांवर किंजरही, यहू घर में बराती जाथे, वहू घर में बराती जाथे, यहू घर में चार झिन उठइया रथे, वहू घर में चार झिन उठइया रथे। अंतर सिर्फ अतकी हे, बिहाव घर में उठाथे, ओला डोली कथे, अउ मरनी घर में उठाथे, ओला अर्थी कथे। त मरना भी एक प्रकार के विवाह हे संत समाज। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। तो दशरथ अउ कौशल्या के वेद मंत्र के साथ में ब्रह्मा जी विवाह करे, ओ वाला विवाह हरे देव विवाह। अब विवाह होइस त तो दशरथ अउ कौशल्या आगे जाए लग गे गा। अब जइसे जावत रहिस, अरे उसी जंगल में, उसी जंगल में, कदे जंगल में, जे जंगल ला माता पार्वती श्राप दे दे हे ना, जो भी जंगल में आएगा उसको लज्जित होना पड़ेगा, वो दुनिया को मुंह नहीं दिखा सकेगा। माता पार्वती के श्राप हे, उही जंगल में पहुंच गे ना दशरथ अउ कौशल्या। अउ जइसे वो जंगल में पहुंचिस हे, जंगल में पहुंचते साथ, अरे दशरथ और कौशल्या का आज रूप बदलने लगते हैं। दशरथ और कौशल्या का रूप बदलने लगते हो। दशरथ और कौशल्या का रूप बदलने लगते हैं। दशरथ और कौशल्या का सब रूप बदलने लगते हैं। प्रेम से बोल सीताराम भगवान की। दशरथ अउ कौशल्या, ये दूनों झिन के रूप बदले लग गे। जइसे वो जंगल में पहुंचिस हे, दशरथ कौशल्या के रूप बदल गे। दशरथ कौशल्या ल देखे, कौशल्या दशरथ ला देखे, यानी दूनों झिन एक दूसरा ल देखिन। दशरथ कौशल्या ल कहे लगे, कौशल्या, इसने भेष में हमला कहांचो जात नइ बने, ना अयोध्या जात बने, ना दक्षिण कौशल जात बने। त एक काम करथन, इही जंगल में निवास करथन, जब तक के हमन स्वरूप नइ बदल जाही। हो सकथे जंगल श्रापित होही। दशरथ अउ कौशल्या उही जंगल में निवास करे लगे। समय बीते लगे, अउ समय बीतत हे, एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, हफ्ता भर बीत गे, महीना भर बीत गे, दू महीना, यानी समय बीते लगे, उही जंगल में माता कौशल्या गर्भवती हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी कौशल्या गर्भवती होय, समय बीतत हे, एक दिन के बाद आकाश मार्ग से नारद मुनि महाराज जात रहिस, नारायण के जाप करत, तो आकाश मार्ग में देखे लगे, नारद मुनि कहे लगे, प्रणाम देवर्षि। ते कोन? मैं दशरथ महाराज। त ते काय करे बर आए होबे जंगल में दशरथ? त तो दशरथ बताए लगे, भटक के आ गेन महाराज। त कुछ उपाय हे त बताओ। नारद मुनि कहे लगे, जंगल ला माता पार्वती श्राप दे हे, त माता जी के आराधना करो, अउ माता के आराधना करहू तब श्राप से मुक्ति पाहू। काबर ओकर इलाज ओकरेच कर रही ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। दशरथ अउ कौशल्या माता जी के आराधना करिन, अब माता के आराधना करत समय बीते, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, 6 महीना, 7, 8, 9, 10, 10 महीना पूर गे। अब जइसे 10 महीना पूरिस, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, हो, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। जेहा श्रृंगी ऋषि के नारी, जेहा श्रृंगी ऋषि के नारी, जेहा श्रृंगी ऋषि के नारी। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। लाली लाली लुगरा लाली चुनरिया, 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 मैया मैं तोला चढ़ाऊं। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ पर बैठे माता। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अरे जइसे 10 महीना पूरिस हे, एक सुंदर राजकुमारी के जनम आ गे, एकदम जोरदार, गोरी नारी। ये दे आँखी मूंदो दे, महूं लइका बना। ये दे, मान लो ये लइका हे, नी मानबे त एक ठिन साफिच गणित में आथे, मान लो, चूंकि, इसलिए कहाथन, सवाल बनाथन। मान लो ये लइका के मुड़ी हे, नी मानबे त एक ठिन साफिच हे। हाँ, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, अभी बनत हे, अब 10 महीना के तुरते कइसे बना देबे? हाँ, ये लइका के हाथ हे, अब ये लइका के गोड़, अभी छोटे बड़े हे। ये देख, अरे अगर फंस गए, ये दो, ये देख, एकदम गोरी नारी लइका। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जइसे 10 महीना पूरिस हे, एक सुंदर राजकुमारी के जनम आ गे। इसने हमर नाना बनाए, हमर नाना आजू राम, ओकर ला देख के तहन हमर पूरा ममाच मन बनाए चालू कर देन। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। खानदाने आ गे ना, अभी तीन झिन ममा हे कीर्तन का, नारद सरन, टीकम सरन, कामता सरन, अउ ओकर एकलौता भांचा पिलेन सरन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब कोन ला कथे तेला मैं नहीं जानो। है ना? चार झिन हमर परिवार में हवन अभी कीर्तन का। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। अउ हमर नाना के देन हे, ओकरे आशीर्वाद से आज जगह जगह जात हन। जतका मुड़ी ढकई, लइका बनई, यानी गोड़ हाथ वाला दिखात रथन ते सब काकर देन हे, हमर नाना के देन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हमर नाना जी के देन हे। कई झन मन कहत रथे, ओकर डायलॉग ल बोलत, ओकर नहीं होय, वो हमर नाना के देन हे सब। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कन्हो कॉपीराइट नहीं होय, एक झन गुरु हरे हमर नाना, ओकरे मन कले हम सीखे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। सुंदर राजकुमारी के जनम आइस गा, अब जइसे जनम आइस, उही समय आकाशवाणी होगे, राजन, जा, आज इस जंगल के श्राप को मैं शांत करती हूँ। वो जंगल के श्राप ला शांत कर दिस, अउ जंगल के श्राप ला शांत करिस, तेकर सेती ये लइका के नाम ला का रखो का? एकर नाम जी शांता होही, एकर नाम जी शांता होही, हो एकर नाम जी शांता होही, एकर नाम जी शांता होही। जे ह दुनिया में नाम कमाही, जे ह दुनिया में नाम कमाही, जे ह दुनिया में नाम कमाही। आज मेला, जय हो। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। हरि के द्वार मा हो, प्रभु के द्वार मा। हरि के द्वार मा हो, प्रभु के द्वार मा। ये हरि के द्वार मा। आज मेला, जय हो। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। आज मेला हे भराय, चलो रे हरि के द्वार मा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। माता पार्वती आकाशवाणी कर दिस, दशरथ जाओ, आज इस जंगल के श्राप को मैं शांत करती हूँ। अब ये जंगल के श्राप ह शांत होवत हे, तेकर सेती ने लइका के नाम ला रखिस का? शांता। प्रेम से बोल शांता मैया की जय। यानी भगवान राम के जनम आए से पहिली ओकर बहिनी के जनम अइस ना, जेकर नाम रहिस शांता। प्रेम से बोल शांता मैया की जय। आओ संत समाज, तो कथा प्रसंग यहीं पे विराम करबो। प्रेम से बोले सीताराम भगवान की जय। तो आओ संत समाज, कथा प्रसंग यहीं पे विराम होथे। यानी भगवान राम के ओकर एक झिन बहिनी रहिस, अब वो बहिनी का नाम रहिस हे शांता। तो वो शांता के जनम प्रसंग आपके बीच में रखत रहेन, जे सिंगी ऋषि सन में ओकर विवाह होगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो आओ ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद वाणी विराम करबो ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हे तोला बंदौं रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदौं रघुराई। हे तोला बंदौं रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदौं रघुराई। तोला बंदौं रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदौं रघुराई। हे तोला बंदौं रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदौं रघुराई। भरत शत्रुघ्न के तैं बड़े भइया, भरत शत्रुघ्न के तैं बड़े भइया, हाँ तैं बड़े भइया। लखन लला छोटे भाई हो, मोर प्रभु तोला बंदौं रघुराई। हे तोला बंदौं रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदौं रघुराई। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी में चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। शिव जी के धनुष ला तैं ह तोड़ डारे, शिव जी के धनुष ला तैं ह तोड़ डारे, हाँ तैं ह तोड़ डारे। सिया संग बियाह रचाए हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। हे तोला बंदौर घुराई हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। जय हो। हे रावण सिया ला चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ला चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ला चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ला चुराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। रावण के दल ला तैं नाश कर डारे, रावण के दल ला तैं नाश कर डारे, तैं नाश कर डारे। तुलसी रामायण गाए हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। हे तोला बंदौर घुराई हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। हे तोला बंदौर घुराई हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। हे तोला बंदौर घुराई हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। हे तोला बंदौर घुराई हो, मोर प्रभु तोला बंदौर घुराई। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की। जय।